मुंहिंजो नालो कृषिका मगनारी आहे। मां तव्हांखे अॼु अम्मा लोलो जी बैत ॿुधाईंदमि। अम्मा लोलो कांव खड़ी आंगड़ खे भी चकड़ी, कांव के नुआ की न वणे तो, कांव के नुआ की न वणे तो, मुखियो बचरो जपटड़े, मुखियो बचरो जपटड़े, ॿारनि खां ही ढोल पुरे, ॿारनि खां ही ढोल पुरे तो, टिंगोए सान घुरे तो, उते वेही शोर मचाए, काका करे कन तो खाए, कां कां कां। बाबो अचे त मम्मा रटियां, सुकने पाके की मां से खाया, ओ अम्मा लोलो कांव खड़ियो आंगुर खे भी चकड़ी। जय झूलेलाल।